सो आज 20 मार्च आणि आमची राजबाग तारीर शिगमोच्यान. सो आता आमची नमन घालताय ऑलमोस्ट गायले आता एंटर करता आमची मांडार. सो या हेच्यान ब्लॉग होया ब्लॉग 1-2-3 जस्ट टाइम मेळटा तशें करून ब्लॉग काडटा आयची फूल डे ब्लॉग आहा. येस तर आज सध्या आम्ही चलत चलत किल्ल्या देवळाकडे वयत आहे तारीर साकून. लागलाय तोरा रे आणि शापत सांगताय बरा रे भले. ओके सो आता मी किल्ल्या रेल्वे ब्रिजाकडे पावल्याचं आहे. पूल पूल रेल्वे पूल. की ह्या सायडी पावतगीर मणगणकाराचो आणि तारीकाराचो शिगमो मेळटाय. सो हा बोवा चढा लागो बाबा माश पाणी उपाधी
ओके सो आज सगळी घुमट बी सगळी धरलाय आता सगळी देवळा भितर पाय पडपाक येताय. आम्ही सक्षमागेर मेळ्ळलो असा सक्षमागेर मेळ्ळलो असा मागीर जेवणा येवा तेंगेर सद्या आमी पावले वाटेन घालताय थिंगा पळय कितले लोक पळय इतली शिगम्या खेळपा सुद्दां जालें नासलें. दिलीप ओके चलया एंगेरामी नुसती घेनच पाहिजे आदू आदू पुरो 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 आणि मध्ये ओके सो आमची एक जेवण कंप्लीट आता सेकंड जेवण जेवपाक आम्ही ओके सो आमची दुसरी घरा कडेन जेवण सोंपलें आसा आतां तिसरी घराक रा रे
ओके सो सध्या आमी लायट पडना मरे ओके सध्या आमी 4 कडेन आमगे जेवण जेवले आसा आणि वो ब्लॉग हिंगाच एंड करता मेळया नेक्स्ट ब्लॉगाक